एक दिन गांव में हरखू बाबा आंगन में चारपाई पर बैठ के हुक्का पी रहल बानी। तभी उनकर बहू गुड़िया चमकदार साड़ी पहन के बाहर निकली, हाथ में मोबाइल, कान में ईयरफोन। अरे सुन ना रे सखी, आज हम ऑनलाइन पराठा बनावल सिखल बानी। अरे बहू, पराठा बनावल ऑनलाइन हो गईल, तब रोटी बनावे खातिर भी वाईफाई लागी। जमाना बदल गईल बा, अब सब कुछ गूगल बाबा सिखावेला। इतना में बिजली चली गईल। गुड़िया का मोबाइल बंद हो गईल। अब रसोई में बेलन आ आटा देख के वो घबरा गईल। अब बताओ बहू, गूगल बाबा रोटी बेल दी? ना बाबा, अब तो हमरा के असली बाबा सिखाई। बाबा हंस पड्डे। चल, आज सिखा देवता, बाकी एक शर्त, रोटी गोल बनल चाही, वाईफाई से नहीं, दिल से। ठीक बा बाबा, अब ई गांव के बहू वाईफाई से नहीं, बेलन फीस से चलत। पूरा घर ठहाका से गूंज उठल। हा हा।